सुन तो बे। ए हरे परऊ, गांव के पकलू मंडल के एकलौता टुरा, एकदम भोकवा हे साले ह। लेकिन काम के बेरा म मैं कुछ नहीं जानों सरपंच जी, मोला मोर खेत बर डीएपी और यूरिया चाहिए, मतलब चाहिए, समझ गए? एकर ले बुरा कोनो नहीं हे। वहीं दूसरी तरफ गुलाब की पंखुड़ी से भी कोमल, नान नान मेछा वाली, 10-10 झन सेटिंग वाली, बिसौहा के टूरी बुलबुल। बाबू, मोला ये गुटखा खउवा लड़का पसंद हे। बाबू, ये माल तो बम हे गा, कोन गाँव के हरे? मोला लड़की पसंद हे भाई। लेकिन ये दोनों की नियति ला तो कुछ और ही मंजूर रहिस हे। आखिर का होइस, जेन परऊ के दोस्त ह परऊ से गद्दारी कर दिस? जाने बर देखत रहव, परऊ खड़े हे आगू में, मिले बर आबे खरही पाछू में। सम्मार से शनिचर रात 12 बजे बकबकहा टीवी चैनल में।